हेलो। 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 हाँ जी, क्या हाल है, कैसे हैं आप? साइंस अलैकुम गालिब साहब, कैसे हैं आप? हाँ जी, वालेकुम। अच्छा, हाँ जी, मैं ठीक हूँ, आप काफी कैसे हैं? टाइम से एक्चुअली मैं काफी टाइम से आया नहीं था आपकी स्ट्रीम पे, तो काफी टाइम के बाद आया हूँ एक्चुअली मैं। अच्छा, ठीक ठीक तो ठीक। थैंक यू वेरी मच, आपने टाइम दिया। अच्छा, हाँ जी, क्या बात करेंगे? कोई टॉपिक है आपके पास आज? नई टॉपिक बेस्ड स्ट्रीम हाँ। कल होगी। ओके। जो तो यूनिवर्स फ्रॉम नथिंग की पार्ट 3 कल करूँगा मैं। ठीक है। ओके ओके, हाँ। हाँ आई थिंक वो एक्चुअली काफी अच्छा जो आप लॉरेंस क्राउस का जो हम्म बुक है हम्म उसके ऊपर वो कर रहे हैं वो मैंने देखा था। हम्म काफी वो काफी इंफॉर्मेशनल था वो। और हम्म हाँ आई थिंक मैं थोड़ी सी वो अर्लियर जो आपके कॉलर थे उस पे वो बात करूंगा फिर, कि वो हम्म जैसे जैसे आप कह रहे थे कि ये कुरान की भी सनद होनी चाहिए, राइट? हम्म। कि कोई हो कि ये कितना, तो इस तरह तो फिर हर आयत के ऊपर करना पड़ेगा। जैसे हाँ आप ना। कह रहे हैं कि दो आयतें हैं तो हम्म वही तो मैं कह रहा हूँ ना कि हदीस एक बंदे ने सिर्फ बताई तो उसको बुखारी रिजेक्ट कर देता है। सिर्फ एक बंदे से हदीस निकली ना, जी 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 सनद नहीं थी, वो बुखारी उसे जी जी। रिजेक्ट कर देता है। और इधर अब्बू हम्म खजीमा अंसारी एक ऐसा बंदा है हम्म जिससे सूरह तौबा की 2 आयतें सिर्फ उससे निकली हैं, वो कुरान में शामिल है। उससे क्यों नहीं किसी ने पूछा कि हाँ भाई ये तेरे पास कैसे हैं, सिर्फ बाकियों को क्यों नहीं आती है? जी जी। और बाकी भी कई ऐसे आयात हाँ। शायद हों जिन पे आपको क्या पता कोई रेफरेंस मिले ही ना। हम्म ये भी हो सकता है। दूसरी बात यह है कि फिर ऐसा भी है ना, कई आयतें कुरान में शामिल नहीं जो कि जिनके ऊपर हाँ। गवाही हदीसों में है। तो हदीस और कुरान का क्लैश हो रहा है। अब एक बात है कि अगर आप ये पूछें कि कुरान कहां से आया, तो उसके बारे में गवाही कहां से मिलती है? हदीस से। ठीक है। जी जी और जी कुरान की तदवीन कब हुई, यानी कंपाइल कब हुआ, उसकी भी कहां से मिलती है? उसकी भी हदीस से गवाही मिलती है। जी जी, ठीक हिस्ट्री है। से जी हाँ, उसकी भी हदीस से मिलती है। तो जी। क्या है, अब प्रॉब्लम यह हदीस से या तारीख से मिलती है। अब मसला यह है कि कुरान का गवाह कौन है, कि कुरान कहां से आया, किस पे उतरा, किसने लिखा, किसने इकट्ठा किया, इन जी चीजों का गवाह कौन है? अब दुनिया में इस टाइम कोई ऐसा बंदा तो नहीं है जो कोई जिंदा हो जिसने देखा हो। हदीस ही है ना और तारीख ही है ना इस बात की गवाह कि कैसे कुरान इकट्ठा किया गया हो, अबू बकर के जमाने में कैसे हुआ, उस्मान के जमाने में कैसे हुआ। तो अगर कोई बंदा ये कहता है कि कुरान जो है, कुरान को बस हम मानेंगे और हदीस को हम नहीं मानते, बेसिकली वो भी गलत है ना, क्योंकि कुरान का गवाह हदीस है। कुरान का गवाह इस वक्त दुनिया में कोई बंदा नहीं है। अब ये कहते हैं कुरान हाफिज कुरान जो है वो कुरान की गवाह है। तो मसला यह है कि हदीस के गवाह भी तो हाफिज ही थे ना। हदीस के जो गवाह थे, हदीसें भी लोगों ने याद की थी ना, लोगों को जी हजारों जी हदीसें याद। ठीक है। हम्म तो हदीस के गवाह भी तो वही लोगों का हाफजा ही था ना। तो अगर आप जी जी हदीस के मामले में लोगों की मेमोरी के ऊपर एतबार नहीं कर रहे, तो फिर कुरान के मामले जी। में कैसे लोगों की मेमोरी के ऊपर एतबार कर रहे हैं? और तो सर हदीस जितने के क्वेश्चन हदीस पे वैलिड बनते हैं जी उतने कुरान पे भी वैलिड बनते हैं। जी जी। और दूसरा हम्म सर हदीस का जो एक और मैंने आई डोंट नो, ये मैंने कहीं पढ़ा था, बट अब आपको शायद पता हो कि ये सही है कि नहीं, कि एक्चुअली पहले जो हैं हजरत अबू बकर, हजरत उमर और हम्म हजरत उस्मान के जो टाइम था उसमें हम्म एक्चुअली हदीस कहने पर पाबंदी थी कि आप हम्म हदीस कह नहीं सकते थे या सुना नहीं सकते थे किसी को। हम्म अब आई डोंट नो ये बात किस हद तक दुरुस्त है, लेकिन हम्म अ, ऐसा क्या, ऐसा कुछ था? हम्म क्या चीज, दोबारा पूछिए जरा, 1 मिनट। आई मीन हजरत अबू बकर, उमर और उस्मान के जो टाइम में हदीस हम्म सुनाने पर एक्चुअली एक किस्म का एम्बार्गो था, कि कोई बंदा किसी को जाके हदीस सुना नहीं सकता था। ऐसी कोई बात थी? ये बात इस तरह की एक थी या नहीं, मैं कंफर्म करके आपको बताऊंगा। मुझे लगता है कि शायद ऐसी कोई बात थी, जरूर मुझे देखना पड़ेगा। हाँ। क्योंकि कोई वजह नहीं बनती कि कुरान तो कंपाइल हो गया लेकिन हदीसें कंपाइल नहीं हो पाई। और नहीं, हदीस को कंपाइल करना, जब जिस असूल के तहत हदीस को झूठा कहा है, फिर उसको कुरान को भी कहना पड़ता है ना उसके मुताबिक। जी जी। अगर आप और कुरान को हदीस को नहीं मान रहे कि फलां फलां रावी हम्म बीच में झूठा है, तो कुरान को कैसे हम्म मान रहे हो? हम्म कुरान के बारे में फिर सनद कुरान की भी हम्म। आयतों की होनी चाहिए ना, कि ये फलां फलां से निकली थी। वो किसी के पास है ही नहीं है नॉलेज। क्यों नहीं है वो नॉलेज किसी के पास? और सर हदीसों दूसरी को बात ज्यादा ये, है। जी, और दूसरी हम्म सर एक और चीज अगर आप ये भी थोड़ा एनालाइज करें, कि एक तो हम्म जो इस्लामिक लिटरेचर में इम्पोर्टेंस ऑफ कुरान है वो है, हम्म राइट? और फिर एक इम्पोर्टेंस ऑफ हम्म हदीस है। लेकिन हम्म अगर हदीस भी उतनी ही इम्पोर्टेंट होती तो, हम्म या जैसे कि आप कहते हैं लोग कि उतनी इम्पोर्टेंट है, राइट? तो फिर इसको जो इस्लाम के जो लोग थे जिन्हें आप अबू बकर, उस्मान या उमर
ان لوگوں نے پھر حدیث کو کمپائل کیوں نہیں کیا اگر یہ اتنی امپورٹنٹ تھی تو؟ یہ بھی ایک اصل میں سوال تو ویسے بنتا ہے۔ مین پرابلم یہ ہے کہ حدیث دیکھیں قرآن کے سر پہ ریلیجن کھڑا نہیں کیا جا سکتا. جو میں بات کر رہا ہوں نا، قرآن اگر صرف لوگوں کے پاس قرآن ہے تو ریلیجن کھڑا نہیں رہ سکتا. کیسے؟ کیونکہ قرآن سے آپ کو پتہ ہی نہیں لگتا کہ ریلیجن کیا کہہ رہا ہے. سب کچھ بتانے کے لیے تو آپ کو حدیث چاہیے، آپ کو تاریخ چاہیے، آپ کو فقہ چاہیے. اسلام یہ کہتے ہیں نا کہ قرآن بن گیا، اسلام کمپلیٹ ہو گیا. نہیں ہوا کمپلیٹ. یہ کہتے ہیں کیا وہ رسول اللہ نے حجۃ الوداع پہ کہا تھا کہ آج ہم نے تمہارا دین تمہارے لیے مکمل کر دیا، مگر دین مکمل ہو نہیں سکتا نا قرآن پہ، کیونکہ قرآن سے تو پتہ ہی کچھ نہیں چلتا. ٹھیک ہے، اب پرابلم آتا ہے قرآن کو سپورٹ کرنے کے لیے پھر کیا آتا ہے؟ پھر آپ حدیث یا تاریخ لکھنی شروع کرتے ہیں. اب سب سے پرانی کتاب تو سیرت ابن ہشام ہے. ٹھیک ہے، جو ہمارے پاس موجود ہے، یا موطا امام مالک، اس میں بہت کم حدیثیں ہیں. ٹھیک ہے، اس میں کسی کی سند نہیں لکھی ہوئی. اب پرابلم یہ ہے کہ اب قرآن کی سپورٹ کے لیے قرآن ایک جو ہے نا ڈس ایبلڈ کتاب ہے، اس کو بیساکھیاں لگانی پڑتی ہیں حدیث کی اور تاریخ کی. اب آپ نے کی ایجاد اس کے لیے تاریخ. اب آپ نے سیرت ابن ہشام نکال دی. اب سیرت ابن ہشام کے بعد بھی آپ کا ریلیجن کمپلیٹ نہیں ہو رہا، کیونکہ سیرت ابن ہشام صرف رسول اللہ کی زندگی کی باتیں بتاتی ہے. باقی کے شرعی مسئلے جتنے بھی ہیں کہ شادی کرو تو کیسے کرو، نکاح ایسے ہوگا، یہ ہوگا، فلاں ہوگا، ڈھمکاں ہوگا، آپ کو اس کو سپورٹ کرنے کے لیے حدیث کی ضرورت پڑی. اب آپ نے حدیث لکھ لی. حدیث لکھی تو اب حدیث بھی سیلف ایکسپلینیٹری نہیں ہے. جیسے کہ قرآن سیلف ایکسپلینیٹری نہیں ہے، اس کے اوپر کامنٹری کے لیے آپ کو حدیث کا اور چیزوں کا نالج ہونا چاہیے، تاریخ کا اور فقہ کا بھی نالج ہونا چاہیے. اچھا، اب انہوں نے حدیث بھی لکھ لی، اب حدیث بھی سیلف ایکسپلینیٹری نہیں ہے. ٹھیک ہے، حدیث بھی سیلف ایکسپلینیٹری نہیں ہے، آپ کو نہیں پتا لگ رہا. اگر حدیث ہی دیکھیں، حدیث کے اندر چین آف ٹرانسمیشن لکھی ہے. اب حدیث کو چیک کرنے کے لیے آپ کو علم الرجال چاہیے. اب پرابلم یہ ہے، اب آپ نے حدیث مرتب کر لی، اب حدیث کی بھی انٹرپریٹیشن چاہیے. حدیث کی انٹرپریٹیشن کیسے کریں گے؟ اس کے لیے پھر آپ فقہ لکھنی پڑ گئی. فقہ کے پھر امام آ گئے، 5 امام آ گئے. ٹھیک ہے، اب 5 اماموں نے پھر اپنی فقہ لکھی. پھر تاریخ، سیرت ابن ہشام ہی تو تاریخ نہیں رہ سکتی تھی. ابن اسحاق آ گیا، تبری آ گیا. تو مسئلہ یہ ہے کہ یہ ریلیجن کا جب ایک انر کور اگر کہیں نا قرآن، تو قرآن جو کور اکیلا قائم نہیں رہ سکتا. ٹھیک ہے، آپ کو اسے کور پرووائڈ کرنا ہے تاریخ کا اور حدیث کا. یعنی قرآن کے لیے آپ کو سیرت کا پہلے کرنا پڑا. سیرت کے لیے آپ نے ابن ہشام لکھ لی. اب سیرت ابن ہشام آپ نے لکھ لی، مگر وہ بھی جو ہے نا ریلیجن کو ٹوٹلی انکمپس نہیں کرتی. تو اب آپ کو اگلا کیا ضرورت پڑی؟ آپ کو حدیث کی ضرورت پڑی. آپ نے حدیث بھی بنا لی، ریلیجن پھر بھی انکمپلیٹ تھا. پھر آپ کو کیا کرنا پڑا؟ پھر آپ کو تاریخ لکھنی پڑی. اب تاریخیں آپ پتہ ہے کہاں 7 والیوم کی، 10 والیوم کی، مطلب جو اردو میں والیوم کرتے ہیں طبقات ابن سعد کے 7 ہیں. ٹھیک ہے، تبری کے اس طرح انگلش میں دیکھیں تو 40 بکس ہیں، اردو میں دیکھیں تو تب تاریخ تبری کی انہوں نے پھر اردو میں 7 جلدیں بنائی ہیں. یعنی ایک جلد جو ہے وہ کم از کم 800 صفحے کی ہے اردو میں، اور اس کی 7 جلدیں ہیں. اب مجھے بتائیں آپ کہ یہ ریلیجن مطلب یہ ہے کہ آپ ایک چیز کو کور کرنے کے لیے ایک چیز بنا رہے تھے، وہ اس سے زیادہ مشکل وہ اور بن جائے گی. تو اگر کسی بندے نے اسلام کا عالم بننا ہے کہ وہ صحیح 7 پڑھے، 6 کی 6 حدیثیں، قرآن وہ پڑھے، سیرت ابن ہشام وہ پڑھے، واقدی کی تاریخ ملاحم پڑھے، ساری کی ساری رسول اللہ کی جنگیں وہ پڑھے. پھر وہ یعنی ایک قرآن، دوسری سیرت ابن ہشام، تیسری واقدی کو چلے نکال دیتے ہیں، نہیں پڑھتے. ٹھیک ہے، حدیثیں 6 پڑھے، یعنی 2 اور 6 8 کتابیں یہاں ہوگی. ٹھیک ہے، 8 کتابیں یہاں ہوئی، قرآن، حدیث اور سیرت ابن ہشام، ان کو ملا کے. ٹھیک ہے، اب تاریخ ملا لیں. تاریخ جو ہے وہ تاریخ کی کتاب کون سی؟ طبقات ابن سعد، کم از کم 6-8 ہزار صفحے ہیں. ٹھیک ہے، آپ کو پڑھنے پڑیں گے. پھر اتنی تاریخ تبری، اس کے بھی اتنے ہی ہیں. پھر فقہ کی، پھر تفسیروں میں آ جائیں. تفسیر جلالین اگر آپ شروع کی پڑھیں، تفسیر جلالین آ گئی، تفسیر ابن کثیر. میرے خیال میں یہ سارا کچھ ملا کے 20,000 پیجز بنے. اور ایک دن میں بندہ کتنے پیجز بنے، مطلب دیکھتے ہیں، کیلکولیٹر نکال لیتے ہیں. ایک دن میں اگر بندہ 20 صفحے پڑھے تو 20,000 پیجز وہ کتنے دنوں میں پڑھے گا؟ یہ مطلب میں آپ کو ایک بڑا ہی بیئر بونز بتا رہا ہوں اسلام کو سمجھنے کے لیے. ٹھیک ہے، ایک دن میں اگر 20 پڑھ رہا ہے تو اسے 1000 دن چاہیے ساری کتابیں پڑھنے کے لیے، صرف
कवर टू कवर सिर्फ पढ़ने के लिए, समझे बगैर, ठीक है, उसे 20,000 सफ़े पढ़ने के लिए उसे इतने दिन चाहिए। तो आप मुझे बताएंगे, फिर जाहिर बात है कि तफसीरें अगर देखी जाएं, तफसीरें तो बहुत लंबी हैं, यानी 8,000 सफ़े की तो मेरे पास तफसीरें वो पड़ी हुई है, तफसीर इब्न कसीर जो है वो पड़ी हुई है, ठीक है। तो मतलब अगर आप देखें तो ये कम अज कम इन बुक्स जो है ना, ये को 100 किलो से ज्यादा वजन की ये किताबें होंगी सिर्फ जो आपने पढ़ी। तो इन किताबों को पढ़ के डाइजेस्ट करने में बंदे को 25-30 साल लग जाएंगे। और एक इंसान पहले पढ़ना लिखना सीखे, फिर कुरान पढ़े, अरबी सीखे, फिर, और हमारे लिए तो और ही मुश्किल है, क्योंकि हमने तो जो कुछ भी पढ़ना है वो सेकंड हैंड इन्फॉर्मेशन हम पढ़ रहे हैं, फर्स्ट हैंड तो हमें मिल भी नहीं रही, जारी बात है, हमारी कौन सी जुबान है, ठीक है। तो ये प्रॉब्लम है सारे के सारे, ये बहुत बहुत कॉम्प्लेक्स, ये मैं कहता हूँ इस्लाम इन हमारे दूसरे रिलीजन से ज्यादा कॉम्प्लेक्स है, क्योंकि इसमें इतनी किताबें हैं, कंफ्यूजन ही बेशुमार है, अब क्या करेंगे। जी सर, ठीक है, और एक्चुअली अभी आपने जो बातें बताई हैं ये ये लोगों को थोड़ा सोचना समझना चाहिए कि बिल्कुल ही मतलब अपना दिमाग ऑफ करके और बस किसी मौलवी के पीछे चल पड़ो, तो उससे बेसिकली मतलब इसी बात पे अगर चलो कोई बंदा इस्लाम से बाहर ना भी निकले तो वो इसमें अगर थोड़ा सा सोच ले कि कम से कम मैं मौलवी के पीछे नहीं चल रहा, खुद थोड़ा सा मैं पढ़ लूँ, तो शायद कुछ मतलब मुझे समझ आ जाए कि ये काम ठीक नहीं है। लेकिन इसी वजह से आई थिंक बनु अब्बास के टाइम पे भी जो मुल्लाज ऐसे कह सकते हैं वो शायद इंचार्ज नहीं थे, जो रैशनलिस्ट से जो मुतज़िलाइट्स थे वो इंचार्ज थे, लेकिन उनको भी शायद इमाम गज़ाली ने मार भगाया वहां से, और उसने जितना आई थिंक वरना अगर इमाम गज़ाली अगर ना होता तो शायद इस्लाम की ये शक्ल भी हमारे सामने इस तरह की ना होती, जो इतनी ज्यादा वो है शिद्दत पसंद। और अगर आपने फिर ये देखना कौन सा फिरका सच्चा कौन सा झूठा, तो फिर तो शायद आपको लाखों सफ़े पढ़ने पड़ेंगे, पता नहीं कितना टाइम। जी जी, चलो ठीक है जी, थैंक यू सर, थैंक यू सर, ओके।